चला चला गिरहत के खरहोर में देखलिए एक गाय खालल रहे हरिणिया। चला चला अच्छा अच्छा मांस तलाश लेबे, बाबा के भोजन करा देबे। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। हिंदू धर्म में गाय के मांस बैरी हुई है स्वामीनाथ। हरिणिया सब हाँ। बात के तू आगा से घेरे छो, जय ले भी काम नहीं बनैये। चलो चलो जल्दी से ना चल जेबे। ठीक है चलो चलो जल्दी से ना चलो दबिया ले। हे हो भागा ले जे जाई मैया बाबू भैया, जाई मैया गिरहत के खरो। अब न हो हे हो जुमिए में के हरी हो। जुमिए में ए हो गेल आई हो बाबू भैया, ओ जुमालो ना देखरो और ने हो जुमिए में गेलिए न भैया। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। लागल छो वही गाय के मांस में कुत्ता लागैये स्वामी। हरिणिया है। हाँ अभी कुत्ता भी नहीं नहीं लागल हेते हरिणिया। स्वामी। हाँ हरिणिया। एहे गाय के मांस के लागैये कुत्ता जुठा देता स्वामी। हरिणिया ता से कहै छै जल्दी सुना चलो। कुत्ता बिलाई सब बोलैये स्वामी। एते बड़ी रात के कुत्ता गाय के मांस में लागैये। हरिणिया हे हे लागैये कुत्ता अलगे से भूकै हेते। तो लागै छै संग में कुतुरो के लाके रे हे स्वामी। हाँ हरिणिया। कुत्ता बिलाई सब स्वामी गाय के मांस के जुठा देता। हरिणिया हाँ अभी नहीं जुठेले हेते, तोरा कहै छियै हम तो बात के मान ले स्वामी। हाँ गाय के मांस हिंदू धर्म में बैरी हुई है स्वामीनाथ। हरिणिया बाबा की जाने गेले कि मधु मांस से कि गाय के मांस से। हरिणिया चलो चलो जल्दी सुना काट के निकल जेबे हरिणिया। ठीक है चलो स्वामी। ठीक है चलो जल्दी सुना। हे हो तारा बारा हे हो मारने हे हो चाला लैया से बाबा जी। हे हो चाला लैया गिरहत के अखर हो। हरोरा ए खरोरा ए खरो ए खरो गाय ओ बा हे क्या क्या ना करे छो हे। ओ बा ले हे। बैठ हे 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 हट। बाबा भागा हो, ए हो। हे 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 हे। हे स्वामी थुथने पे एक के चोट दबा ना, हट हे तोरी चमा खा ले। ए बाबा भागा हो। हे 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 हे। हा, हे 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 हे। हे हे वन बाबा छै। हे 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 हे। एके हुड़ा हे हुड़े ठिए दबा भाग फट हे। स्वामी आय। हुरा हुरा मारता, हुरा है भागा हो, हुरा मारता। हे ई देखै छी। हे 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 हे। स्वामी आय। हे हे गाय के लागे रह चमकी बीमारी रहे स्वामी। हरिणिया हे हे मरल गाय उठ के घूमे लागले हरिणिया। हे हे या बजात पटना नगरी में नहीं बचत स्वामी। हरिणिया हाँ आय लागइए कई संसार में हरिदास के लिए संसार में कुछ नहीं छे हरिणिया। आय लागइए कि सब चल जेते पटना नगर में हरिणिया। आप जात पटना नगरी में नहीं बचता स्वामी। ऐ संसार में हरिदास के नाम कोई नहीं लेते हरिणिया। कत जात के डोम धरकार एक मुनि महात्मा से सत्य कह के सत्य के पालन नहीं केलके। हे स्वामी हाँ हरिणिया। आप कौन बुद्ध पटना नगरी में लगे बहु। हरिणिया एक बात कहै छी, अगर अपने मान जेबै तो बाबा को तुरंत भोजन करा देबै हरिणिया। लेकिन तू बात अगर मान गेल हो तो बाबा को तुरंत भोजन करा दी हो हरिणिया। ये हे है हमरा जे मर के हरिणिया। भोजना हे का गई हो दुलरिया। भोजना हे का गई हो हरिणिया। हरिनिया, अगर ई रोना धोना शुरू करभो तो बाबा के भोजन नहीं करा सकबो। हरिनिया, हरिनिया ए अगर तू आदेश करभो तो हरिदास अपन जीवन के खुद के बध कर लेते। हरिनिया, मधुमांस बना के बाबा के भोजन करा दी हो। ऐसे भला स्वामी हमरे मार भोजन करा दे। हरिनिया, हरिदास के धर्म के बात है क्या तक कोई नारी पर हाथ नहीं उठल के। हरिनिया, तू केना कहै छो जे हमरा बध कर दहो? ई काम हरिदास के सत्य नहीं भए सकतो। स्वामी। हाँ हरिनिया। ऐ संसार में स्वामीनाथ ए हे स्वामी। हाँ। जय नदी में नैया छे, नैया के खेबैया नहीं है स्वामीनाथ। हाँ हरिनिया। उ नदी नैया में नैया नदी में बेकार है स्वामी। हरिनिया, ये सबके बेला ये हरिनिया, अगर कोई विचार निचोड़ नहीं करभो तो बाबा अपना दरवाजा से भूखल चल देते। हरिनिया। हमरे मार भोजन करा दे। हरिनिया, ई बात नहीं बोली हो कि हमरा मार के भोजन करा दो, ई हरिदास के धर्म नहीं कही है हरिनिया। स्वामी है। हाँ हरिनिया। ऐसा संसार में जे स्त्री स्वामीनाथ हाँ। सुहागिन से अभागिन बनले है स्वामी। हाँ हरिनिया। ओकरा दुनिया के बात पूछियो जाके स्वामी। हरिनिया, ये ऐ संसार में जे सुहागिन सभागिन बनले हरिनिया, किंतु सब कृपा परमात्मा के छे। हरिनिया, अरे चिंता नहीं करी हो, ऐ संसार में सबके भगवान समय बितावइये। हरिनिया, तू हमरा अगर आदेश करभो तो हरिदास अपना से जीवन का बध कर लेते। हरिनिया। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। हम कहै छी हमरे मार भोजन करा दियो पिंटू। हरिनिया, आई फेरा में रहबो, तू कहबो हमरा मार दहो, हम कहबा तोरा मार दहो, ऐसे भोजन नहीं कह सकतो बाबा। कोई एक निचोड़ निकाल ले कि बाबा भोजन जैसे अपना दरवाजा पर कह दे। हरिनिया। स्वामीनाथ। हाँ हरिनिया। लेट कर भूखल बाबा दरवाजा से चल जेते। हरिनिया। हाँ। लागल है इस संसार में हरिदास के कोई जांच करइए बाबा। हरिनिया, धारमा का रहते न गुरुजी, बारह बारह जा दुनिया हो जाते छा, बारह बारह जा चनिया हो गुरुजी, किया जा चैछा हो पटना हो पुराना नगा रमये। किया लड़े छो पिताजी दुओजी? बेटा, तू ई बात समझ के की करभो बाबू? हमरा दोनों प्राणी के वापस के बात से बेटा, तू जा जा जाए पटना नगर के बाल बच्चा के साथ में खेली हो बाबू। पिताजी ओ। हाँ बेटा। जल्दी से बता दियो, हमें चल जेबै खेले ले। बेटा, अभी तोर उम्र नहीं छो बेटा ई बात के समझे के लायक। बाबू, जा तू बच्चा के साथ में खेली हो कूदी हो। बेटा, हमरा दोनों प्राणी के वापस के बात से बेटा। पिताजी, बता दियो, चल जेबै खेले ले। बेटा, अपना दरवाजा पर जे गुरु बाबा अइले है, मधुमांस के भोजन मांगइए, तोरा माय के कहलिए, हे हरिनिया, तू हमरे जीवन का बध करके बाबा के भोजन किया बोली बोले छो पिताजी? बेटा, तू ही बात नहीं बोली हो बाबू। किया तू बोली बोले छ पटना नगर में? बाबू अगर भोजन नहीं करे भो तो सब चल जेते बेटा। पिताजी हमारे मार के भीतर बाबा के भोजन करा दो। बेटा तू ही बात नहीं बोलो बाबू, अगर तू ही बात बोलो जो हो तो संसार में है हे परम पिता हे परमेश्वर मालिक एहन दुख संसार में केकरो नहीं दी हो। बेटा जा तू खेल गे बाबू। ठीक छे जाय छियो। ठीक छे जा। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। हमरे मार भोजन करा दे स्वामी। हरिणिया तू 100 बेर का भो, लेकिन हरिदास बात के माने ले तैयार नहीं जो हरिणिया। हरिदास के धर्म ही नहीं कही है कि कोई नारी के बध करके भोजन करा देना या उचित धर्म के काज नहीं हुई है हरिणिया। हरिणिया इस सब के टाइम से हरिणिया हम सब के ले छे बाबा से अपन जीवन के खुद के बध कर देवे हरिणिया। स्वामीनाथ। हाँ हरिणिया। एह भूखल बाबा दरवाजा से चल तो स्वामी। हरिणिया जीवना ये बाधायका पटना है ना बरिया कारा बही कार ले बही पटना है केतना राज पर ये स्वामीनाथ सीता में होइसी दुर्वा हे शोभतई हाथ में एका गनमा हे स्वामीनाथ केकरा देखी बान्हा बई हे भई धेरा तने ये किया चाचा बाँचै छ गुरुजी पटना हो ना गरिया जाचै छ पटना हो ना गरिया गुरुजी जाचै छाला हो पटना हो पुराना हरिणिया ई बेटा की करैया हरिणिया? हरिणिया हे भगवान हे गुरुदेव मालिक हरिणिया स्वामीनाथ।